पहले गाई एगो गाना हो कि जनती जे होई अरे जइबे सात भतरी त दिलावा ना तोरा से लगावती एगो नाही दूगो नाही हो खाबे छी हतरी ये स्टेटस लड़का लड़की धोखा दे सर रोई है सुना लेकिन कौन अपन रहे जे अरे बेगाना भइल काहे अपन रहे जे अरे बेगाना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल बा सनम हमारा धनु यादव जी वार्ड सदस्य 9 नंबर के 7 नंबर कॉलम भुला गया सुना धनु भैया की तरफ से आशीर्वाद बा लालू जी लगी थी कि ऊ वादा सब ख्याल बहो रोवला से अखियां लाल बहो वाह क्या गाना उठा नया यार से याराना भइल बा नया यार से याराना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल बा औरी कब सोचले ना रहनी ना बदल जाए हम ना बोलवा धड़कन में रहे वाला दिलवे से निकल जाए कब सोचले ना रहनी ना बदल जाए धड़कन में रहे वाला दिलवे से निकल जाए अरे जुदाई तो खाली अरे बहाना भइल वाह वाह जुदाई तो खाली बहाना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल बा सनम दोसरा के दीवाना भइल बा बहुत पहले एगो सिनेमा में गाना आई रहे बबुआ तो पल चिझावा तो पल चिझावा उघार काहे होला प्यार में लोगवा बीमार काहे होला अरे होला प्यार में लोगवा बीमार काहे होला मिले खातिर दिल बोला मिली खाट दिल में फिरार काहे होला इश्क में लोगवा बीमार काहे होला अरे होला इश्क में लोगवा प्यार काहे होला बेईमान पिया रे बड़ा जुल्म किया रे छोटी सी उम्र में ये दर्द दिया रे जिसका इलाज नहीं कोई ओ रब्बा मुझे जिसका इलाज नहीं कोई रोकवा गावा बड़ा जुल्म एगो आउ बढ़िया गए बोल हाँ कौन बोल बोल आजा आजा वाह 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 आजा
हमार मान जी मिश्रा भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार लेखनी के कलम के जादूगर हैं गीत के माध्यम से हम जस कलाकार के जिया भैया के लिखल एगो गाना आई बा हाँ कि बांधे जब पगड़िया बुलेट गड़िया देखी चेहरा हमर खिलेला अरे पतरे बलमुआ के पतरे कमरिया अरे पतरे कमर से अरे बाबू हमनियों को सुन रहे पाथरे बलमुआ के पतरी कमरिया पतरे कमर से मजा मिलेला कैसे मिलेला हम बताओ सुना एक खाली और सुन ला कि जब आवे घर मोर बलमुआ जब आवे घर मोर बलमुआ देह देले झक झोर बलमुआ जब आवे घर मोर बलमुआ देह देले झक झोर बलमुआ औरी का अरे खाई के पानावा मोर काढ़े जनावा होई तो अरे खाई के पानावा मोर काढ़े जनावा देखी मानावा पीलेला पतारे बलमुआ के पतारे पतरे कमरिया से कैसे मजा मिलेला रे ई गीत आदरणीय हमनी के मंजी भैया के लिखल रहा आखिर मजवा मिलेला कैसे चलत रहे तो बाबू चलत रहे तोहार बियाह हो गइल तोहरा के बेसी के बुझी आजकल बियाह से ज्यादा बियाह वाली बुझत रहे हां जी इनकर उ तो त हमारा सबूर हो गइल बा कि हमरे भी बा हां इनकर तो बियाह भइल तार सीधे सीधे गाँव ना हो ए बाबू अब तब ही ना हमारे को छोट भाई बिकू बा ऐसा गाना कोई तू गावे लगे पातर पातर पियावा के पतरे कमरिया मजा पातर पियावा के पतरे कमरिया तो उ गावे कि जब धरे कमरिया अरे मजा आवेला ए रुक रे रुको ये हमने के आदरणीय आराम से बलिया के पेटीएम को अच्छा जाने दीजिए स्वागत अभिनंदन मृत्युंजय भैया की तरफ से बहुत सारा पुरस्कार स्वागत है आप हमारे रंग के हैं लेकिन देखो मुंह पर पानी देता है कन्हैया जी तो गावे कि जब धरे तोरिया मजा होला ना मजा कैसे कमर में बा कैसे कि पता पता पिया मजा पता रे कमरिया मजा जब हिले कमरिया कब मजा आवेला चाहे हाय हिले चाहे हाय लोग गलतियों न बुझ जाला ऐसे हिलावत नहीं हो चाहे हाय से हिले हे
बच्चा है जब हिले कमरिया बुलेट वाला हरियर बा हमरो बुलेट पर कहियो बैठ तने मारो तो एक गायिका है इस मंच से मैं अनाउंस करता हूँ उसका नाम ये गाना मैंने भी नहीं सुना था लेकिन जब ये गाना रवीना रंजन गाई तब मैंने सुना अब पता ना ओकरा का जादू बा लड़की के आवाज में कौन गाना उठा गा दी बिरहा गावेली बिरहा में वायरल हो बड़ी बड़ी माने सरस्वती माई के कृपा बा वो सब लड़की आगे बढ़सन भगवान पर बने वाला लोग हमरा पसंद ना जैसे ही लड़की हमरा खूब मन लगे ये बनस गावे दे चल हमारा तो हमर बुलेट दिखाबा बुलेट पर कहि सर देखिया हमर बुलेट पर कहि दाताओ पर दाताओ चढ़ावो ना है ना बोल बोल रे सवर का देखो मैं फिर मुंह खोल ले बड़ो ऐसा ऐसा करो देखो कैसे भाव निकलेगा बोल बोल रे सवर का हमारा से की मीठी मीठी बात ना बोलावा राजा जी कबे से मंच पर 9 बजे ले नौटंकी देखत हां जहां जला तहां माने ये कुल होई का होता ए जब हम मानी तब कुछ होता हां जी तो सुनो ई जवनिया भइलता गावे लगा कि के मीठी मीठी बात ना बोलावा राजा जी अरे राजा जी है मीठा बोलो तबे ना न त रात के लगो हमरा तू रात भर मंच पर नौटंकी करो घरे खाली हम बैठ के रोटी बनाई तो का करब के मीठी मीठी बात ना बोलावा राजा जी कि अपन बेलना तू अपने अपन बेलना तू अपने हिलावा राजा जी अब आओ में कि के मीठी मीठी बात ना बोलावा राजा जी इतना लोग जितना लोग बैठल भाई जाए बेलना के मरम सब बात अपना अपना मेहरारू के लोग फुसला के जाई होई आ मैं मेहरारू काल कहियो सर कि के मीठी मीठी बात न बोलवा राजा जी के मीठी मीठी बात न बोलवा राजा जी के मीठी मीठी बात न बोलवा राजा जी अपन बेलना तू अपने अपन बेलना तू अपने राजा जी बेलना तू अपने राजा जी अपन बेलना तू अपने ए लड़की पहला बात है अम्मा के चौकी में हुइया के बेलाना से रोटी बेलावा ये अपना सखी से पहले बेलाना तारा पहले ठीक लगे हम अपन अरे बैठ के खाली हिलाइए तू कुछ और हिलावा अरे बाप रे बाप अरे हमरा तू यही जाके हेटर हिलावा तोड़ा पीछे से आगे से दाएं बाएं हम खाली बेलना हिलाइए
तार बाप बेलन हिला के भेजल कि घर भर के बना के खियाव राजा जी ओ पीछे से हिलावत अब घर भर के बना के खियाव राजा जी अपन बेलना तू सुन हमरो बतिया हम कहनी हो मामा के चौकी महुइया के बेलना से रोटी बेलवावे लगे बोले ओकरा आगे सुनो हका बेलना हाथ में धरा रे लार रुक रे नन्हरे उम्र में सैया कोई के ये बेलना के बात करतिया जब अपना नैहर से चल रहे तो ई बेलने मांग के रहे ई कह के ई कौना बहाना से गमना कइलो कि भैया भौजी अरे संग में अरे हम सुती अंगनवा तू ही कहल हो भैया से कह दे रे भौजी भैया से कह दे रे भौजी कहते से मोर गवानवा आउ हमारे स्केल टाइट हो गल तोहरा स्केल का होता ऐसे करके नीचे कर होता यही में कि दुई एगो चीज हुई रे दी है मीठा करो ये मांग के लाई रहे काका रुक का अरे मेरा वो घरी तो एक खातिर वो घरी तो हमारा सेवा के लिए बतिया तो ना रहला केहू के ताकत तो ना रहला हम बनी के जाति का उस तरह ने केहू ले बतिया हमार बात सुन भाई ये बिगाड़ के धैले भाई हमार बात बिगाड़े वाले तो हो बैठल टैटू वाले ए बाबू कि मंगले कर रहा है का कि दुई एगो चीज हुइया रे दीहा अरे चौकिया बेलनवा वाह अपना भैया काहे खातिर काहे खा लोइया काटत गा लगिले लोइया काटत गा लगिले बेलन में जुबानवा लोइया काटत गा लगिले बेलन आज बेलना से इनका नफरत हो तो हम तब हमर गांव ने नहीं करवावत एने ओने खाली मारवावत तोड़ गांव ना करवा लेबो तब तो जाके बेलवई बरोड़ के गंदा बात बोल रही है बाजावानी अब जिया ने मारवाओ मतलब मुंह पिटवा आई हो जाला कुछ कहला सिया तोहरा के गलत बुझल बदमाश कहीं माने एने ओने मुंह मारलन कम करत रही का कहल जाई ठीक तुम मुंह के मुंह कहलू हो तब हम साथ काट के बोली मेरा कहले कि इन्होंने मुंह मरवावत हो गलत है बाजावानी अब जिया ने राजा जी 1947 से घुसल रहा सुन रहे लबरी झबरी झगड़ा है चढ़वा के सुन पहले बतिया हमार बतिया सुन गावना ले जाके कहत रहू हां मुखिया बियाह करा देला सब प्रधानवा हां जी ऐसे ओकरा से कहत का हो नहीं खे पसंद हमारा हाय घर वाले सुन मुखिया जी नहीं के पता हमारा हाय घर वाले तोरे मुखिया
साफ कहता नहीं तू लोग के सामने हाँ हम हरी के छोके राखब साली सुन मुखिया हरी के छोके राखब साली सुन मुखिया इनकर हाल हौ बा टीपू कि अब बजाओ बजाओ अब जाए पिया जवानी हम चलाई रे बैलाना अब जाए हम चलाई रे बैलाना कि एगो न चलिए कारा एगो न चलिए कारा पागल हो हमारा ये लागल हाथ छोटा ऊपर हो बौराए हो जब मरद से में हो लड़ने दिन भर झगड़ा करती है जब मरद से में हो लड़ने अरे रुक रे तो तू लोग कहल तब हमार में जब हरी आज लेना छोड़ल हमारा लहंगा के झोल माइरे हम ना जाए जब भतार 12 मजा मार सकेला त हम दुख रो न जी कि आज लेना छोड़ल हमारा लहंगा के झोल माइरे हम ना जाए जाए के परी कि आज लेना छोड़ल हमारा लहंगा के झोल अरे भैया तो है काहे आग लगल बा तू बताओ तोड़ा का भइल बा मर्द मैं मीटर में डाउन कर देता हूं सही बात है बढ़ा था भैया सुना नचनिए कारण तनी आवाज उठा दी भैया कैमरा वाला सब भैया कहता कि आज लेना छोड़ल हमारा लहंगा के झोल माइरे हम ना जाए आज लेना छोड़ल हमारा लहंगा के झोल माइरे हम ना जाए अरे ससुरा में चंदन बकलोल आइले हम ना जाए ससुरा में चंदन बकलोल हम ना जाए जाए तो ना जाइबे तो भीखर मामा पे रह जो बाहुक मामा सुनना बकलोल बानी हां आहे ऊपर पैदा करके धइले बानी वो बकलोल हो हम पलंग तोड़ है देखो अच्छा आनंद आइल ना इतना देर बढ़िया लगल तो ताली बजा दी सब ऋतु वाह वाह